बुचिया। हाँ दीदी तोरा कैसा लागत रे? ठीक लागत रे, बढ़िया बनाता से पूरा काम के। पागल ऐसे तोरे कहत रही कि घर से बाहर निकल देख कि कहाँ कैसन ठेला लागल बाटे आ केने बेचा त समोसा चाट पाबे ना पागल लाइबू जैसे गांव में लावत रहू। हां जीजा जी कहाँ बोल रही तो का मतलब अरे बौड़ा ही नहीं ना का हो जे जीजा जी से नहीं बता सकता। वो लाई लगा दी हम खा लिए तो जनता ने घूम खाना चुपचाप है। हां यो बात है। पागल हो जैसे रात को कोनो गोठे नहीं देख ले जा ना कोनो देख एगो मेहरारू बैठा रहे दुवरिया पर की रही के जन हम ही चिंता इन तोहार गाँव तू न जानबो। हम तो नहीं कोने मेरी बोल रही हम क्या देखते नहीं अब कोई पूछले कुछ कोनो पूछल ना रही सन ताकत रही सन बेगवा लेके आवत है ना का का बुदा बुदा हां पागल कोई टेंशन ना लेनी कोई बोललस न तो झट से कह दिन कि हमर दीदी के घर हम दीदी के घर आवत नहीं ए त कोनो हारा से बोलियो सन अरे तो पटाक में छोड़ दो कि दाम आते नहीं छोटा ना कहते मार दे मीटर चला के पास बोल दे कोई नहीं कोई नहीं हम जानते माने जे कि रीति रिवाज का कर लिसन कन के बाप रे बाप ठीक लाग तोरो हमरा खले खले बिना आदमी के जीजा जी लगा देबे ना मत पागल होई हां चाहिए ना फटिक बा तीते गुने तोरा सामान गए नहीं अरे क दिन से तीता बनाओ कि तोरा पता बाटे मोले छै कालैली देखली का करा सब्जी बन निमन बस सब्जी बना रहे ना तोरी को एको करम के ना लागत रहे की बनले रहे ये बनाइले बनाओ लिसन कुछ ना कहीं बनाओ सारा अपना मन के हम त लायक बा खाए के बा तू काम ना कोई देह चोरई ढेर कहीं इहे करनी मोबाइल बोल ही बा मोबाइल चलाई नहीं देख हम जानत रहे कि तू खाली मोबाइल चला चला के यही तरह भूल भरी काम चोर ना काम करेली काम चोर हो जो काम देह बचबो मुझे तो नहीं बात के बुझे नहीं हां लगता है सही सच धच के हमेशा रहने अब पानी के खूब खटवाई नहीं कौन बहाना मार देनी तबीयत बहुत खराब बा। हां बुढ़िया का नजर सबसे ज्यादा हमरे पर रहेला नजर रखे का करे सोच ले कह दे कि तबीयत खराब बा पैर दुखाता ना बनवाई त का तरह ले करवाई हसन बुढ़िया कही एक दिन तक तबीयत खराब बा 2 दिन 3 दिन हमेशा तर तबीयत खराब रहता के बोले लगल कैसे बोले ले तनी बोलवाई त हम बानी त तनी जिन जनी बहिन के बोल दिया जन के ओइ से तरह के बोले नहीं पागल हां तनी बोलवाई त जिन जनी बोल दिया जाओ कादबा बोले के कोनो जनी के ना ना ए जगह रख लगा के तू ही तो जीप के बारे वाली बनल बाड़ू आय तू ही तो ससी बहुतरल बाड़ू तू ही ससी बहुतरल बाड़ू जानलू है ससी के सास हड़िया तू ससी बहड़ू जीप के बारे आइल बाड़ू ए जगह बिना रख लगइले आ तहरा आदमी सड़ देखे जीप के बारे के अगना में ना फेंक दिहन आय घटी छिनार सन ह सताड़ू खी खी गांव टोला के लइका ना बचल हुई सन सुनी जनी से केतना बोले लगनी जी रहू हम कहतनी दीनानाथ बो कहतई दीनानाथ बो काहे से बोलतनी हमर बहिनिया काहे बोलतनी आके सिखावत ताडू जीजा घरे बैबे कल बाड़ू आ जीजा के सारा कमिनियो खाताडू आ जीजा के मौगी के सिखावत बाड़ू काहे जीजा से फिर का हमरा बहिनिया से बियाह कइले बन तनी बताई ना का देले बाड़ू आई गो दादा का लेबू का देले बाड़ू हौ घरवा का लेबू घरवा लेबू दीवा द जाके बिन घर में भुजैया उनके के तू चुप हई देखा हो घर में आदमी के कटहर के सब्जी बन गइल बा त कत ना खाइम हमरा यो टकेला हां ई बास के कोपड़ ऐसन लागत आटे आदमी या पाया पी के समोसा छोला हम मंगावत हमरा बहिन के कैसन कर देलु जा मोटा के विदा कर रही हिले हिले करवा देलु जा खाना खियोला के जोर से लेला के जोर खाली हार बहिन हमनी के देवर के नु लपेट के सपेट के धलेला जवने देवर पे देत रहन एको रुपया नहीं बाल बच्चा के एहन त दु गलम चूस लेके एहन आज उहे बेटा मुंह मोड़ के चल एकर मरद के तू का कब्जे में का कल चाहत ना ना हम बना के कोई हम बना के कोई हां तब तो हया का फुटा तो बुझिया कटहर के सब्जी के बनेला के बनेला ह मुंह त लड़ाए के त बहुत जबरा है तका को फैल के भइल बाटे हां साइन दे दिया कइले र पहिले करवावा कर जैसे दिया जैसे का करो इसने बिया तो ओसने बाड़ू जे खानदान में तो ओसने न वही बुझा त कर बुझा तोहरो जैसन माई होय सन धिया जन्मल न बाड़ू हां हां कवना लूर के सब्जी नहीं खेला ठीक से बना त कि कब बने माई बाबू ना सिखैलन रे दीदिया तू तीता खइबी त तीता आदमी बनैहन घर में आदमी छड़ुआ बाबा ना का बाल बच्चा बावन बाल बच्चा तीता ना खालो शहर के ही तू देहात में मड़ई थुत में रहत खा ले छोला भटूरा जा कटहर का सब्जी खियावत जा त शहर देहात के लइकिन के नु एको लइका ना सब लइका बच्चा रहला सन शहर के लइकिन के नु भाई भतीजा पर चढ़ रहली सन त तू चढ़ल बाड़
जानलू तू सबन पर चढ़ल बाड़ू जाना तड़ कहता ना फजूल बोला तड़ू हो तू जहाँ जल आइल हो के वही कुलवे तार देला हो खो अरे आ गइल बिया तारा ते तू देखत नहीं कि पागल बड़ा है। बड़ा एक नंबर खचड़े में लिया रही बुढ़िया के नाकी परन कर ले रहले तू जानता ना कि अभी त हमारा संग तो धागिंग कर में भी काम दे ऐसे ना बोलही बोल बड़ा बड़ा बोलबी तोर मुंह दिखाई चुप गेल देख ले ना साला कर बात पता हमार हंसी छूटा देता ना एक कैसन औरत बिया कि आगे हुक्का लगा के सुने लेना सब बतिया सब बातें सुने ली सुने के खानदान में खून खानदान नहीं तरह के का करत टे नहीं कि बहुरिया का करतिया मर्द संग का करतिया से जे का करतिया के सुन निकाल लगा के हे भगवान ये बेशर्मी ना भाई सोच ले को को छोड़ो बोले कि चिंता छोड़ो नहीं ऐसा ना के बोले देना जा रोहा मौरी 2 महीना तने बोलत चटनी चटक लगता खो खाए में कमी ना कोनी खो ना के बोले दे हेलो हाँ भौजी गोर लगते बोल का कहतड़ू हाँ ये भौजी तू तो बोलावते बाड़ू माई के गोड़ टूटले बाटे कहत नहीं बाकी भेजा तो नहीं कि का हम करी दिमाग काम नहीं के करते कहला पे लोग कही कि कहतिया हाँ मर्द हम एकदम दोगला लागल कतनो कहतन कि माई के गोड़ टूटल बतानी चली एक दिन में 2 दिन में लिया के हमरा से हमार बात नहीं की सुनते गाड़ी देते मुंह में से गाड़ी आता तो कहतन कि हमें गाड़ी देती है हाँ काम भर दिन करत रह तू भर दिन काम कर खाना खटिए पे खाना खटिए पे पानी खटिए पे सब कुछ द तो ठीक बाड़ू छोड़ के जाए के नहीं खे हम मर्द कहलक हमारे तू सटिया ही रख दिने रहती तो सटे से हमारे पेट भर जाई तनी माई के मन करते भौजी कि तनी देख लेती सुननी कि गोड़ टूटल माई के तो हमार मन नहीं खेल लागत रो रो के घर में हम रहतनी का करी भौजी का हो? ठीक है भौजी बाद में करते नहीं खाली जब देखल नहीं हरवे के फोन आवत रहता देखिए हम कुछ सुनल नहीं चाहते के बात सुनी कान खोल के सुनी हम नैहर जाए 2 दिन खातिर माई के हमर गोड़ टूटल बहुए हाँ गोड़ टूटल बा त का करी जाके प्लास्टर कर दी हम 2 दिन खातिर लिया के चली आ यही जाके करी हम दिन तरह रहा भी गोरा रही सट रही तो ठीक बनी आज जब हम नैहर जाके कहत तो कहतनी का करी यही जाके कमवा बिलवा के ओजा जेबी संभारे ओजी करे वाला जब नहीं से ना हमर बियाह भइल एगो लइका हमर हो गल तब हमरे के नैहर रहुआ ना भेजानी अभी माई के लइका में 1.5 साल के हो गइले गोड़ टूटल माई के रो कह 2 दिन खातिर लेके चले बाबू ना तो गोड़वे न टूटल बा मुड़िया निखे न पड़कल कार वो चाहत हमर माई के मुंह टूट जाओ कौन काम बा ओजी गोइला के ओजी गोइला के बाद इज्जत भावना करल सन तो कौन काम बा गोइला के सार बा तो अपना मन के जाई है ने आ बड़ सार बा तो है ने जाई अकेले घूमा ना गइला के बाद कावन काम के कैसे मैं नहीं हारवा के रोज शिकायत करतनी वही नहीं हारवा के सब मिलल अलग पलंग ओइ पे तुड़तनी सुत के तो अलंग पलंग यही हाँ? त तहर बाबू दिहलन की तहरा के दिहलन सुते खाती तो रो तो नीचे चटाई पे सुत तब का हमारे भी सुती ना तो चल जो तू तो हम इस तक कहते हाँ फिर चल दिन जो, से नहीं हम ना विदा करब जाए के बाद तोरा अपना मन के जो देखी हमने के ऐसा ना करके इंसान है जनो अपना बिना इजाजत के घर से भरी पैर ना निकालनी जा तो बिना इजाजत के घर से बहरी पैर ना रखेलू न तो हमार इजाजत नहीं खे जाए के तहरा अपना मन से जाए के बाद तो जई हो हमार मन करते रहो जाए मन कर जहां जाए हमार मन करते नहीं ना भेजो हम बताई यही पर रोज तो कोई नहीं की रोती है अजी इधर बाबा हाँ भौजी आ गई चुप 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 देख लेनी जनू घर में तना नौटंकी भइल बा ई काहे रोतिया दीदी देखी नैहरवा असल बानी। टूटल बा कह दिन 2 दिन खातिर लेके चली भेंट करा देबे कह तनी कि नहीं खे जाए के दी बताई हमर बियाह पहले इतना साल हो गए 1.5 साल का लड़का हो गइल तनी एको दिन माई से भेंट नहीं कर बताई हम गलत में कि हम गलत बनी देखी देवर बाबू ये राह पर तरौगा गलती बनी अरे अंगूठी मंडप में ना मिलल त का हो जाई ई बताई अरे ऐसा धी दामाद के ना चाहिए जन्नी तो ना चाहिए तो भौजी तो हमारे भी टाइम रही तभी ना लिया जाए कमाओ छोड़ के कमाओ बिलावा के लिया जी नहीं हो छोटका भैया के कह दी देवरा के बाइकवा से लिया जी हने एक रात रह गया चल यहां जा ना जाइए हम ओकरा देखत तनी हई ससी अपन साली के लिया कैल बड़न आ घर ही में गुल खिलावत तड़ीसन चाउर बेच के कि गेहूं बेच के आ 4 गो समोसा लाके खा तड़ीसन हां चाउर बेचार दे देले वो कहती उनकर बहिन हमार बहिन आइल बिया तो समोसा बर्गर का न खियाइबे लेकिन के रोक दो जगह हमरे में आधा हक बंद बेचे के करे के नहीं बता हम ही कहता कन के चाउर दाल बेचले बाकी छोटा के
गहूम चार बेचाता समोसा खा जाता देखो नहीं रो का आदमी कहिहन का कहिहन बोलला ही त झझुआ तड़ीसन मन कइला कि मार देही है हाथावा से नुके बनी गल फारवा पर अगर कुछ सोच के कि छोड़ के ओकर छोटकी बहिनिया भौजी तक की लागत कि एकदम थेथर भी है ना थेथर से थेथर या लंगटिन भी है नाचऊ लगी गाना में ए दीदी भाई के खाली मन सहकाल बा हमनी के दबा के रखल बा हैया नहीं खेले के होइसे नहीं कर खोसे हमनी बात ना उठावनी अरे देवर बबुआ त ठीक है तो मरबे करे नहीं अपन मौगी के ई लंगटिन बैसन हमरा हनिए के दीदी मारे लगने देखते कहते नहीं और नहीं के जाएगा कहत नहीं रुक भेजवा दे दे छोड़ी ओकनी के बात उच्चा फतड़ीसन खातड़ीसन का करत ऐसन अगर हे अपन मेहरानू के लिया जाए के बात लिया जाए ना तो कह दी हो बेटवा के लिया जी ए भौजी हम काम छोड़ के हम इनकरा नैहर कह देले बई ना जी हम ससुरारी में ना जी त ना जी ठीक बार हुआ ना जाई और जाई अपन भाई से तैयार करवाई कहीं कि ओकर टाइम रही तभी ना लिया के जाई करब हमरा भी ना छोरवा टाइम में नहीं करे और भाई के टाइम में नहीं खे कितना ड्यूटी करते जा रात दिन 24 घंटा का करते जा ए दीदी हमर माई अंगूठी नहीं खे देले न तो कहते ना कि जब तक दीहा नानू अंगूठी तब तक तोरा हम विदाई ना कर मुंह ना तोरा के देखे देम तोर माई के का हो जाई हो सास ना देली अंगूठी और दामाद के त टंच हो के जाए के चाहिए ना सास के घरे किया ज्यादा कितना अच्छा दामाद में अरे सबे दिन हम तीनों भाई वाला खोरो हमनी के आता जवाब नहीं देले केहू के बस हमनी के सुन के खाली रहने जाए अब मर्द कहता ना खेल तो का करम ना जब तो अपन रो के चाहे गा के चाहे हंस के रहे के बा ज्यादा रुक देवर बबुआ के गइल बच्चे समझावे का करता हो दोनों बहन बुझाता जोट का खाता जा का हो अच्छा ये बताएं का बताइबू तब न कह जवन कहे के बतावन का तना दिन पते गो बहिन घरे भाग से आइल बने तो हेजा बैठा तब बुझाता कि मार के चली भागा ना में कान तर ना हेजा बैठा पहले तब बतिया पहले बात सुनी ना सुनम ना पहले हेजा भीड़ के सट के बैठो पहले ही बात अब खराब लागत हूँ ना कहना भाग से त आइल बनी एगो बहिन घरे हां हां आ उहे में अपना भौजी के ना समझाई ना आके त फुआ तड़ी तनी सिंघाड़ा खा लेनी तो का हो गइल तारा सिंघाड़ा खाई रोकल बा तनी प्यार से ना बतिया जाला मर्द नहीं तू जब देखत तब बुझाता कि त कहीं ना कि अपना भौजाई के बात मनबे ना करी ना के रहुआ हम भौजाई के ना मानी ना तू हम त आँखी से देख लेनी कि भौजाई है तना डफुआ तड़ी रहुआ कुछ बोलता ही ना कि आके हमरा के का बना देली नया नया आई बनी उनकर सहूर बाटे बोले के देबे दो देतै तो तू ले लेला तारा गाड़ी दे तड़ी तो हम ले ली तो ले लेबू तो तोहरू जहां जहां जेबू जे कामे नु करी हमारा ऐसा ऐसा दे हाथी खचड़ी के गाड़ी ना चाहिए बुझाई तारा जीजा साली में क्या बात होता हो का रे छोटू हैं का बात कर दड़े सब जनी के बहाका के धले पड़ा अपन अपन मेहरारू के कहत बा क्या होता रे छटकी तन बैठाला ना गोदिया में ठंडा जस गरमाई दे चली चाहिए बढ़ जा भैया गोदिया में के बैठाओ अतना खचड़ी नहीं मिलल बिया तार मेहरारू कटा पीली ही का कटा पीली हिया का तो मेहरारू का हिया उ कटा है ना हाथी जैसा मेहरारू खोजले बड़ा बुझाता कि आके हमरा पर डफुआ पिया हाथी तो तू बकरी लेखा बाड़ू त आओ ना कोरा में तार का कोरा ले चलतानी अतड़ा नहीं है दुनिया के सैर कराई चलबू चल जाओ दुनिया के अपने मेहरारू के सर कराओ खोज के ले ले भाई नु कॉल ले ले भाई कोह करा देले बनी उनका के सुनी हम जे लिया जतनी अपना बहिन के अपना बहिन हमर कहीं बर्दाश्त ना करेले बोली बुझाई तो बहिन के विदा कर दो लिया के जतनी अपना बहिन के अपना गांव में परसों ना तू आज विदा कर दा तारा बाकी ऐजे रहे पर फिर हम हमें जे कहे के रहे जेम दादा हम का कोई बर्दाश्त नहीं के हो हम अकेले रहम तब कैसे हमर छोटका भैया रही अकेले रही कहे रौरा भी बहिन नहीं खिसन का के भैया पे रह काहे ना रह गेल कहे के हम रह हमनी के जे बढ़ चढ़ के बोलत तनी हां इतना तू ऊपर चढ़ के बोलत ताड़ू बोलम ना हां बोलत ताड़ू ऐसन की बुझाता कि ककरी लील जाई बुखार है ए जाता नहीं हम बहिन बेरी आ जामा ना जा मत आओ ना तनी ए बीचा बैठ जा अरे बैठ ले खाली आवा ना अरे भैया भी बैठ जा अरे बैठ जा ना गजब कटा बिया नु भैया हाथा ना भनके के हो कैसे झेलत रह रे भाई कैसे ये हाथ लागी हमरा बुझाते नहीं के कुछ उपाय बताओ ना एकरा के बुझाता कि कोन तांत्रिक ले दिखावे के पड़ी दिखावे ना पड़ी देखो तू का तो होला कुल खियावे पियावे वाला मारे वाला फेंके वाला ये लेके तुर के फूके जाला मुंहवे फूका जाला नु उहे फूके के पड़ी बाइल भैया जा बच के कैसे चल जिए ससुरारी ले भैया जीजा के हन आइल भाई तो इनकर बड़ा तेवर देखे में लागत हम सोचत हई घर के घर ही रह जाऊ अब कहीं भिड़ा दे बाहरी नु फिर गबड़ा जी मम्मी ले दम न ऐसन बोलत ही ऐसन ऐसन बात नु
सुनिए कि एकदम मिजाज ऐसे हो जाता है, डर लग जाता है। रुका न मौगी ले कहती तो तू जा गांव में घूमे के बाद तो घूम आवे क्या छोड़ दे जे खियावे खाए बनावे पानी बनावे खातिर दिक्कत होई रहती तो खाए पानी बनाई तब जन तो तनी अब जौनो डर रही भाग जाइनु आ टूट के पड़ जाए लागत है कि खा लेना त कितना लोग के विषमात पड़ल बा कि खा के बैठल बैसन दोनों भाई त का है ना खाए के हमनी के खाइले बिना मर के का हमनी के हैं सब को लगता छोटकी आइली छोटकी का ह बड़ी तहार चलते चलते ना तहार ज्यादा मन चसा गलो गहूम बेच के चाउर बेच के समोसा खा जाता इतना आदमी चटोर हो गल बा ना के कहता कि हम चाउर बेच के गेहूं बेच के खाता नहीं बताई ना वीरेंद्र वो कहती कि तहार घर कनौआ बियानु तो का कर दे रही चाउर बेच के आज बेच के समोसा चटनी एकदम हो गल ना इतना जीभ के स्वाद बा चटनी हो गई लगता कि बोले का थु नहीं के ढंग नहीं के मतलब हमार बहिन गेल त तन के खेत में त का हो गई हम 4 बजे खोने अपन पैसा से मांगनी था अब पूछा दी हम पूछा दी दुकान वाला झूठ बोलता है दुकान वाला कहता कि 5 किलो चावल लेके बेच के गोली है 5 किलो के चावल के कीमत वो जाना था नहीं कितना होला कितना होला पूछ के मंगाई नहीं है पूछ के समोसा मिली बहिन है तो 4 बेच के समोसा खेल जी का कमाई नहीं के पैसा नहीं के भतार कमा के पैसा ना देल रहन ना दिल रहन जे में से बैंक में से निकलत नहीं के ना पैसा मैं और तहिया के रख ले रही है लड़ी मत ठीक बनू लड़ी मत हमारा साथी तो एक बात सुन ली कि चाउर और आइल भी ना तो चाउर और बेचे के कम है तो हाथ काट के रख दे हम कमा के हम हाथ काट के हमारा रख दी हो तो के हम हाथ काट के काटम। हमारा रख दी हाथ काट के हम रख दे हम धक ले का भल दीदी हम खेता में से भर दिन बैठ। घामा में गहूम बोवा तनी या सुखवा तनी लावा तनी घर तो घर से बेच के समोसा खाता बोला तड़ू हमार बहिनिया के ज्यादा तार चकते चला तड़ू उ एगो बोल जक गइली त तू आइल चकते चलल देखो तू उठल हा उ गइली त तोहार उठल हा हम कुछ सोच के नहीं कि होता का फायदा उठावत का सोच के को बोलत हो तार गहना का खइला हिया तहारे घर ऐसे ना दाल चावल गहूम बेच के खाई जाला समोसा देखलू है किसे गहूम चाउर बेचल दुकान वाला कहता चाउर बेच के तो वो तार साली उनका घर आइल तो समोसा मंगवा दी चटनी भइल बन जाके दुकान वाला भी चल गइल हिया अब ये झूठ पकड़ाती है कि ए दुकान हमर लइका कहता कि मम्मी रे देख ना अच्छा। चाउर बेचल ही चाची बेच के समोसा मंगैली है अब लइका कहे लागल रउगा पास अब लइके चल हम गए घर से बाहर नहीं गो हम दिन दुकान पे पूछेगा तारे से भर नहीं हम जा लुगा उठा के चल देना दुकान पे दुकान वाला कहलता तली हमर लइका कहता जहां पर ये लोग करत रही ठठावत रही तू कैसे सहेलिस रे कनी के बात देख ले कैसे सहेली चल गाय चल ले जा ओ जा बास होई अपन भईया पर रखवाई है ले जा तू अपना भैया पे रह ए जी जाना तनी हमनी के भर दिन खेत में गहूम का बोवत हैं जा धान बोवत हैं जा कटवावत हैं जा ई 4 दिन के बेटी आइल भी उनका साली आइल भी है तो गहूम बेचवा दे चाउर बेचवा दे तो बेच के समोसा तो जलेबी तो बर्गर इतना चटोर भइल सन बैठ के खाते सन गांव के छत पर देखले जाते कहत जन कन्हौआ न तारा घरे के चाउर बेच के समोसा बता ई बताई ई कितना गलत बात बताई बाकी ना अच्छा ज्यादा सालिए आइल बड़ी सालिए के न खिया खाती नाम होई हमनिए के नु हां त ले जा तू बोरा ले बेच के खिया दा है न बैठा तनी आवा हो साली साहब आवा है जी अब गोदे में बैठल गोदिया में ना है न कि ना ना गोदे में बैठल ना अरे का हो जी साली तो होई का तन से बैठा लेबो त कोन दिक्कत बा भनकल देखला भनकत अरे तो दिक्कत नहीं के बैठा ओ तो साली है तन की खाइए ली हम त का आई कन्हिया भाई कन्हिया बैठल कन्हिया पे हां साली है मां जरूरत पड़े त कन्हिया पे बैठे त बैठा ना ले हां कपूर पर बोलो जान दे देवर जी आंदोलन में हरमाऊ भौजाई के का होइल बा सुने वाला तू हम मेहरमाऊ भगनी ना भौजाई के त बातें ना मानी मेरा मेक मुका के का कॉल बने एकदम हाथ खोदल बने बिना मतलब बहुत फैलतिया वो तो हां हाथ चलता अपना मेहरान से पेट नहीं के भरत की साली के हाथ के चल जाता है मजाक नहीं करता निकल की से सिखावा का छी हम देखा के सिखले पई तो अरे ना जी दर कहत नहीं हम कहनी है नु कहत है ना कि काहे वो साली तो गहूम बेच के समोसा खिया देन तो हम कहनी कि तो ले जा तू कहनी गोदिया में बैठा ल ले जा आ तरवा कन्हैया साली चाहे ऊपर से तोहरे बाप रे बाप मुंह चलाती तनी देख साली का तो सजन एकदम लगता का सामान में उड़ते हैं ना ए दीदी बताइए एगो साली आलू तो हमनी के दोनों के साली के कहत नहीं इहो कहत नहीं का लेके बड़ा चार बच्चा जेता साली के समोसा खिया दो तब का आ उ कहत आई घर में कुरकुर करत नहीं जाजी आ उ कहत नहीं रौरे बताई
है महारानी बड़ी सब कुछ कहते खराब कि हम बन नहीं जाए। खाली तो कोई कैसे कह दी कि खंगाती खाली नहीं सब लिखे आज जहिया से घर में झगड़े होता ये करे का पहले हमरा बाजार पर देख लो तो धान बेच के का खाता रे अपन कमाई खाता रे देले दियाई बा चाउर बेच के कहे के खइहन आदमी घर में के तू ही के देखला हड़ा चाउर बेचले करे से आइल बाड़ू हितै में दे बे खाना खा ले हो जे जानते नहीं कुछ अभी ढेर भइल बाड़ू एकदम अभी बंटवारा होकर रह जी घर में रात ना आदमी के डेराइल में ये तारल ना बट हां साली अगल तो बंटवा था हमने घेने रही तार हेने रही तू हमको हम हमारे हेने रही हैं अभी मुखिया जी के बोलवा तनी अपना बाप के बोलावा दीदी अच्छा अच्छा ठीक बा बोला के फैसला करवाई ना हम ना रुकम तू कौन है परेशान कइले तू बाड़ू ना बोल हां ना तो तुम ना बोला हम एकदम माथा संग तू का तो का को तो गोदी में बैठा लेम त का हो जाई एक बार 4 बजे तक का जी तो जा ना बेच के खियावा जा बात नहीं जा की बतिया सुन जा बेच के खियावा घर में आग लगेले बड़ा बतिया सुनबी तबे नु कपार पे काम काम कइले बाड़ी हम 2 दिन खाते आइल रही तो लागत तो यहाँ के राजपाट किन के खा गेल बन हां रोवे कला हम ना राम तो रंगा में जीजा जी चली हमरे करिया ते हम हेने अरिया तू भी चलो चलो जय जाऊ का संग रे भैया तू तो दम मार के धजिया उड़ा देले बाड़ी है खचर में तो घर के लोग खचर में तो उना खचर रही रे बुचिया तो रवा कहता और वो साली के कन्हे टैंक लेके जाए हमने के दोनों गोतनी अकेले हम दे जाए लांगटा लंगटी नैसन त करत ऐसन लांगटा लंगटी नैसन त करत ऐसन घर में हो दीदी आई नकिया के रख देला हमने के जान जाई घर में खाली लड़ाई करवा कर रख अपना के बेरी न बुझाला दूसरा के बेरी थोड़े बुझाई कोई कहले दीदी कि हमार दहिया खाटा बा कोई ना कहेला कहले मर्दा केहू कहले है त हमरा ठीक लागल है एगो ई कहता है ना कि हम गोदी में बैठा के ले जाए एकर ससिया के साली नु एकदम लंगटी खर्चा नहीं भी है एकदम ब्याह भी है ई इनके ब्याह जानते दीदी इनके अपना खानदानी इनके चलत होई अपना घर गहूम चाउर बेच के खइले बेचन जिंदगी भर ना आ करवा अपन सेवा सत्कार करावे खातिर ई जीजो भी सुस सकत ऐसन सूझ जाई हां ए दादा